तेलुगु भाषा बोले में आप मन ला फिल्म में कोई दिक्कत होत रहिस होही, कइसे सीखे हो? हाँ, त ए कोइंसिडेंस के बात रहिस हे। मैं तेलुगु ए फिल्म के ऑफर आए रहिस हे, तेकर पहली से सीखत रहे हूँ। अपन बर ही ऐसे मोला शौक रहिस हे तेकर सेती। पर फिर ऐसे सर ह बताइस, प्रणव झा सर ह, कि ए फिल्म म एक तेलुगु लड़की के कैरेक्टर हे, अउ डायलॉग भी लंबा चौड़ा छोटा मोटा ऐसे बोलना पड़ सकथे ऐसे करके। त एक तो मैं पहले से सीखत रहे हूँ, तेकर भी मदद मिलत रहिस हे, अउ बाकी टीम भी बहुत ही मदद करिन हे मोला ओकर एक्सेंट समझाए बर कि कहाँ उतार चढ़ाव करना हे, त बिल्कुल हल्का मुश्किल रहिस हे, पर बने लगिस। लास्ट सवाल अमन, तो ये फिल्म में तेलुगु गाना भी है, कोई भी गाना हो, आंध्रा, तेलुगु, मोला समझ नहीं इसे। वो गाना ले आप मन गुनगुना देते हो, काबर आप मन एक्टिंग करे हो गाना में। हाँ, अब देखो जी, आए पाँच झन निकले हैं और मोर आवाज भी ज्यादा अच्छा नहीं है, फिर भी कोशिश कर सकता हूँ। నా గుండెల్లో నీవే కదా, నిన్ను వీడను ఓ క్షణమైనా, ఏమైందో నీ ఊహల్లో, మనసే మురిసిందా, ఈ కలవరమీ ప్రేమ, का कहिथस समझ आए नहीं। धन्यवाद, धन्यवाद। तो मैम, दर्शक मन ला का कहना चाहू? आज फिल्म लग गए है बीए फाइनल ईयर, तो हमर दर्शक जो देखत हो, मन ला का कहना चाहू? मोर त यही आशा रही कि आप सबो झन अपन पूरा परिवार संग, दोस्त यार, माई पिला, लइका, भाई बहिनी सब झन लेके आहू। अउ अतका घाम है फिर भी पिक्चर जरूर देखू, काबर कि ये पूरा एक फैमिली ड्रामा है। एमा एक्शन, कॉमेडी, रोमांस, अलग अलग एक प्रयास करे गए है कि लैंग्वेज बर स्टोरी मा बनाए गए है, लैंग्वेज ला बढ़ावा दे बर। त बिल्कुल चाहे जो भी छत्तीसगढ़ी फिल्म हो, आप सबो दर्शक मन ला यही निवेदन है कि बिल्कुल आके देखू और सपोर्ट करू, ताकि आप सबो झन अतका प्यार दू, तभी हमन ला और अच्छा अच्छा प्रोजेक्ट लाए बर प्रेरणा मिलही। और बिल्कुल बीए फाइनल ईयर भी आज 19 अप्रैल से लगे है आप सभी के नजदीकी सिनेमा घरों में, कम से कम 40-45 सिनेमा में, चाहे वो टॉकीज हो या मॉल, मल्टीप्लेक्स, मगर त बिल्कुल आके ढेर सारा प्यार दू। हाँ जी, और आपके भी बहुत बहुत धन्यवाद, इंटरव्यू ले बर अतका दूर से आए हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ दीक्षा जायसवाल, बहुत बहुत धन्यवाद।